कोरोना के दूसर लहर के बाद प्रदेश के कई जिला म लॉकडाउन ल लेके स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के एक अहम बयान आइस आघू। स्वास्थ्य मंत्री कहिस, लॉकडाउन ले कोरोना खत्म तो नहीं होय, फेर हो सकत हे कम। प्रदेश म कोरोना के बाढ़त संक्रमण के बीच एम्स नवा स्ट्रेन के करिस पुष्टि। टेस्टिंग के दौरान पांच संक्रमित मन म मिलिस कोरोना के ज्यादा खतरनाक नवा वेरिएंट। स्वास्थ्य मंत्री करिस नवा म्यूटेंट वेरिएंट मिले के पुष्टि। तखतपुर म किसान करिस आत्महत्या, सुसाइड नोट म पटवारी ले घूस मांगे के मिले हे उल्लेख। बिलासपुर कलेक्टर के निर्देशानुसार एसडीएम ह पटवारी ल तत्काल प्रभाव ले करिस सस्पेंड। देश के पहला पूर्ण विद्युतीकृत जोन बनइया पश्चिम मध्य रेलवे जोन मुख्यालय ह जल्द ही जुड़ही रायपुर इंटरसिटी एक्सप्रेस ले। ए ट्रेन के रेलवे बोर्ड ह टाइम टेबल करिस जारी। प्रदेश म कोरोना के कहर के बीच सरकार लिहिस बड़का फैसला, स्वास्थ्य कर्मी मन के रद्द करिस छुट्टी। अचानक बाढ़े कोरोना मरीज मन के संख्या सरकार ल नियम म सख्ती बरते बर करिस मजबूर। बलरामपुर के रामानुजगंज के पलटन घाट म मिलिस लाखों के दवाई के जखीरा। बीते 3 बछर म लइका अउ गर्भवती महिला मन ल बांटे बर देहे दवाई ल जलाए गइस खुला मैदान म। पूरा मामला म स्वास्थ्य विभाग हे मौन। दुर्ग कलेक्टर आईएएस सर्वेश्वर भूरे के नाव ले सोशल मीडिया म कोरोना लॉकडाउन के दौरान बिन मास्क काम करत लोगन के डंडा ले पिटाई के वीडियो होवत हे वायरल। दुर्ग कलेक्टर ट्वीट करके करिस एकर खंडन। 3 बछर पहिली होए शुभम हत्याकांड के राजनांदगांव पुलिस करिस खुलासा। हत्या म शामिल तीन आरोपी होइस गिरफ्तार। गला काट के करे रहिस हत्या। नार्को टेस्ट अउ ब्रेन मैपिंग म पॉजिटिव आए के बाद होइस खुलासा।